जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। कोतवाली। आई, आई, ले देखे या, आई, हमर का कोतवाला कथों दीदी हो, आई, कहाँ आथे, कहाँ जाथे, एक कन पता नहीं रहा वो, आई, आज तो घर में आन दे, आई, ओकर बदल में नहीं बताहूँ, त मैं गाँव के कोतवाली न हों कहूँ ईमान से, ते तो आले लो कोतवाल, हाँ। दौड़ो दौड़ो हवलदार, चाचा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, चाचा के चोर ह भगावत हे। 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 दौड़ो दौड़ो हवलदार, चाचा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, चाचा के चोर ह भगावत हे। ओ दौड़ो दौड़ो हवलदार, चाचा के चोर ह भगावत हे। सुनो सुनो ग्रामवासियों, एक ताजा समाचार हे। जागत हो तहु मन, सुते हो तहु मन। बड़े के बड़े सुनो, छोटे के ला छोटे, मंझला के मंझला सुनो, भैरा के भैरा सुनो। खा खा के, पी पी के, नाचा मंडप में सगला जहू हो। अरे वो बिलैया, वो ममा दाई, चिंया ला लेगे। ए दाई वो, मर गे नहीं बाचों दादा। ओहो, ये गांव में आके लेके नहीं है भगवान का। ये दाई वो, ये दाई वो, ये दाई वो। आई, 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 का हो गे, का हो गे? आय? का हो गे? का हो गे कथे, हमर दुख ला हम जानबो। आई, त का हो गे, कहाँ दाई? फूट गे। फूट गे? हाँ। का हो? दोनों अंडा फूट गे। नहीं पतियाते, देख ले धरे में, ये देख, ये देख ले दे। ले देखे दाई, आय, दोनों डोकरी डोकरा हवन, मड़ई बना हन, जा डोकरा अंडा लाबे, दोनों कोई का खाबो कहिके, दू ठन अंडा मंगाबे करो बहिनी हो, त यहू अंडा ना। देखे, हमर का घुरघुर वाला। देखे। अइसने तुमन बिदबिदाथो दाई हो। हमर घर के पहिली बिदबिदाथे। कते जोर से तनियाथे, हैं? देख ले वो दाई हो, ई हरे कोतवाल घर के कोतवालिन लहरात हे। जाड़ में स्प्रिंग ढिल्ला हो गे ना वो। अरे, अइसने हाल आही जी। अटेंशन खड़े रहा। त कस हो? हाँ। कइसे गाँव मन नहीं जाने? मैं हा कोतवालिन हरों तेला। अरे भाई, जागत ते मन जानत हे। हाँ। अउ उँघात ते मन। अई हाँ वो। उही ल हम जगाना चाहत हन। अरे खाना। ये दाई। देखे दाई, देखे वो, ऐ, सुतत, उठत, बइठत, खाना, खाना, खाना कथे दाई। तेरे भाई के। हो जी, मैं उसने कहा था जी। मैं हा भूख लागत हे, वो खाना केहेंव। अरे, एक दिन सुते रहे दाई, तब सुते सुते सपना आत रहे, हाँ, थाना, थाना कहिके। वो बात ना हो, कोतवालिन। बासी। ये दाई हो। बासी। मैं का करी रे, मैं का करी रे दाई। जा त भांची बाहरी लान बे झाड़ू। ए परेतिन धरे गई। कोना फांसी डालिस का ते दाई। नीरो, नीरो, नीरो। नीरो कोतवाली। हाँ। ते रोथस ना। कइसे होथे? त मोर नाक बल ले आंसू निकल जाथे। शरम नहीं लागे? कहीं नाक बल ले आंसू निकले? भगवान कसम यार, कोतवाल कुछ भी रहे, लेकिन कोतवालिन बम रहना चाहिए। अरे, त नी रबो? हे, अरे का काम के 60 साल के कोतवाल, 18 18 साल के कोतवाली। हाँ, हे कहीं नहीं। अउ ओकर कोई कमी नहीं हे, लेकिन वही बात हे। काबर कोतवाल भी कुछ भी रहे ना, कोतवालिन बम हे, लोग लइका बर कम हे। नानचुन चिटरा पीला सन नहीं हे। अरे, ले देखे दीदी, अरे, जइसने कथे तइसने पाथे वो। अरे, सुनत हस या? हाँ। अरे, बढ़ई का बनवाए खातिर, ते मार बढ़ई का बनवा डारथे हो, अरे। कुम्हार का बनवाए खातिर, ते मार कुम्हार का बनवा डारथे हो, अरे। हो या? मोर किस्मत में लइका नहीं हे, हाँ। त कहाँ के लइका लानहूँ, अरे? ये कइसे लड़की तो लइका बनाय नइ आय? नइ आय दाई। बजार में कतको लइका बना बना के बेचत हे तेहा। अरे, कते करिया? एक काम करबे। हाँ। एक झन पेरोसी, अरे? धर लेबे। हाँ। एदे कर तरिया तेम जाबे। कइसे करूँ? लतिया पेरोसी सानबे। अइसे? एक ठन लइका कोन का हे, माटी के नौ ठन बनाबे। त कइसे करबो माटी के लइका ला? वो गोठियाय झन गोठियाय, कोठ में ओधे रहय। वाह रे, कोठ में ओधे रहय। वही वो करत हथे। कोतवालिन के लुगरा देख भगवान कसम यार, कइसे चिकचिकात हे। अरे, त नी चिकचिकाही वो। कोतवालिन के लुगरा चिकचिकात हे। कोतवाल के देखबे सेठरात। आई, आई, ले देखे दीदी, आई, जेकर पही तेकर मार दारू पी के सुते रही, त कइसे कपड़ा लत्ता बने रही हो, आई? ये दे, मोला देख ले ड्रेस ला, अला ला ला वाला। अब ये अच्छा बनथे यार, तुमन हाथ तो गो के ना कोतवाली? हैं, अभी धान लुवाय हे। हैं, त दुनों झन कोतवालिन कोतवाल जाथन, हैं, अब एकरे बले देख देख के घाघर ला मारथन। तो सारा घाघर ला मारथन करत हस। क्या बताया जाए? अरे बतायो ना, ये कहाँ के? अरे, हमर मइके के लुगरा। हाँ, एकर मइके के लुगरा कइसे यहाँ से झलर झलर भागत हे? ए तोर मइके के? अब ये कनिहा खाया? अरे, एला मोर भाई ले रिसे। वो हा तोर भाई ले रिसे? अउ ये गला वाला? एला मोर भाई ले रिसे। अब मोर तनखा कहाँ गिस त? अरे, मैं का जानों कहाँ करथस ते? देखे, दुरपुतरी बराबर ले समझात हों, अउ ये जतेक बतात हे, भाई घर के, भाई घर के कहाथे। आई, आई, ले देखे डोकरी दाई, आई, 18 साल हो गे वो, एकर घर में आय, आई, एक ठन छाया नहीं जानो गो ईमान से। काबर? एकर खर्चा ल पूर्ति वो पंचायत वाला मन करथे ना वो। तो ठेका ले। अब मोर घर के कोतवाली ले देख ले। अच्छा ये बता यार, एला कोन पहिराय वो? यहू ला मोर भाई च पहिनाइसे। अच्छा। सारी चीज एकर भाई पहिनाथे, चूरी तक ल पहिना डरिस। सात भावर के घूमे ते फोकट हो। अब फोकट के अपना डरिस। ए कोतवाली। का हो गे? सारी चीज के व्यवस्था तोर भाई करत हे, ते मोर लेख नहीं हे, तो चल तोर भाई घर में रहूं। आई, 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 आई। हाँ, वो तो हाथ हम भर रहा। एक तो सर। आई, तो लेकिन यार, तहूँ घुरघुराय रहथस। आदमी समझना चाहिए, हैं? त हमर रहते चूरी पहिरही। आई, वइसन बात ना हो। हाँ। एकरा बतात हूँ। चल बता। अभी तीजा गे रहेंव नी। हाँ। त बजार जात रहेंव। त मोर भाई कथे, "ए दीदी, पइसा ल धर, बजार जात हस त उड़ान चूरी पहिन के आ जाबे ती दाई।" हाँ, हाँ। ए तो दान वाला हरंव। दान वाला हे? त कइसे? वो, मैं ओरिजिनल वाला होही कहां। तो सरम लागे ओरिजिनल वाला रही। का करबे संगवारी? बड़ भाव भक्ति करेन ना या। करेन वो। ये भक्ति करत कर रेगड़ा गे। महूं डोकरा हो गेंव। फेर भगवान हमन ला नहीं चिन्हिस कोतवाल। त मैं भगवान से प्रार्थना करथों, भगवान, कोतवाली ला नहीं चिन्ह त मत चिन्ह। कोतवाल ला चिन्ह कर। ले देखे दाई, आय? जइसने पाथे तइसने गोठियाथे वो, गौ ईमान से, आय? कत्ते डाहर ले बुढ़ात होय कथों गौ। ले, एकर अक्कल नास हो गे हे। अरे भाई, मैं बुढ़ात हों, निगा। हे, मोर शौक थोरे बुढ़ात हे। हाँ, तो शौक थोरे बुढ़ात हे। आजा बाजा थे तो नाचा थे। हाँ, मार अइसने बेंदरा असन कूदत रहबे, आय? इहाँ के तो कुकुर ह नहीं सूंघही तोला। वाह, ओ कुकुर मन नहीं सूंघत, मत सूंघे ना। हे, अभी जमने नान नान पीला नहीं सूंघही। हाँ, जाओ, पीला मन ना सूंघवाबे। भाई, कुल मिला के नानचुन रोटी देबो तहन कुई, कुई, कुई। बड़ा बतात। आई, आई? कोतवाल, सुनत हस या? हैं? अब तोर पारे के, तोर पारेस ओ? वाह, मैं ताते भार पारे हूँ कोतवाली। पारेस ना? का करबे कोतवाली? हाँ। आघू रे। आई? 21-22 ठन पार डरेंव जवान रहेंव त। अब कइसे हो गे? सियान हो गेंव कोतवाली, नी सकाय वो। आई? चार ठन पारे हूँ। चार ठन पारे हे? हाँ। चार ठन पारे हूँ, साइज ह बड़े हे। साइज ह, का के हो? अंडा। तोर शरम नइ आथे? एला लागथे, जा दाई घर ले गोरसी मांगबे। कइसे का? अउ उही म कोढ़ा। उही म चारों ठन अंडा ल मड़ाबे। अउ तोर कर तो डेना वेना नइ हे। नइ हे दाई, हमर कर डेना वेना। त गोरसी ल कामे तोपबे? अइसे। अइसे, हाँ, एको कन पोंडा नहीं होना चाहिए। चमचम ले। अउ 21 दिन रहना है गोरसी में। अइसे? उहाँ ले हिलना नहीं है। 21 दिन के बाद जब पूरा हो जाएगा ना कोतवालिन, हाँ। देखना यार वहां से फिर क्या है, चिव, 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 चिव। त कस हो, कइसे ते मोर कुकरी पोसे हस? हाँ, चल तोला कुकरी फार्म में भर्ती करहूँ, हैं, अंडा देबे तहान मैं करेट में धर के बेचे ल जाहूँ। हाँ, जा, मड़ई मड़ई घूमबे अंडा चिल्ला ल धर के। एक ठन गोठियाथे, कहीं हिसाब किताब नहीं है, जइसने पाथे तइसने गोठिया देथे। अई, हाँ। सुनत हस या? ते घर में नहीं रहे, हाँ। तन हमर घर पटेल आ रहिस। पटेल भैया आ रहिस हे? हाँ। अरे, का कहत रहिस वो? अई, कहत रहिस हे, कोतवाल भैया आही तहान घर डाहन तुरंत भेज देबे कहि दई। त वही ल अगवा के नहीं बताते, आते भार चल देतेंव, आ जातेंव। अई, ले जल्दी जा अउ जल्दी आ जाबे दई। हाँ, मैं जल्दी जात हूँ, जल्दी जात हूँ। मोरे दौना, मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था, बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था। लोगलन तो बाड़ी डार दे ना जदा मोरे दौना। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला। भारी दौना ल पान खवाथस भाई। मैं वा कोतवाली ने मोला कोतवाली ने कहत रहे रे। कस रे? हाँ भैया, अरे घर में अभी आएंव गा। हाँ, हाँ। अउ आते भार कोतवाइन कथे भैया आ रहिस हे बलाइस हे। अरे। बस सुनेंव वो लकर धकर आत। 8 दिन हो गए, आज जात हूँ। हाँ। त आज बताइस तोला जी। कइसे करबे भैया, एती जाना, ओती जाना। अच्छा, ये बता, हाँ, हाँ। हमर घर के दिन हो गए तोला? 8 दिन होत हे। पूजा बेटी इतना जम से भड़के। ओहो, बेटी पूजा के बात करथस भैया। नैन के तारा मोर प्राण के प्यारा बेटी भैया। मोर कर तो लोग लइका नहीं भाई, उही में मन ल मड़ा हों जी। अब मोला बलात हे। चल जल्दी चल। चल। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। मोरे दौना ला खवा दे बीरू, पान रे पान खिलावा। ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ। बाबूजी। वाह, वही तो कोतवाल चाचा हे बेटी। या। आई पाँव परत हों काका, पाँव परत हों गा। ए दाई। का काका, बड़ दिन बाद हस गा? का करबे ओ बेटी, तोर काकी बहन लागी लटपट बचा हों, देरी हो गे। बेटी, मैं तोला देखथों रे मोर हीरा, तोरे मया में दौड़त आ हों बेटा। काका, हाँ। पहले ये कुर्सी बैठ ना गा। हाँ, वाह, वाह, वाह बेटा, वाह। ये लइका के भाव बड़ा विचित्र हे जी, देखत रहा ना। ए, पानी काका। हो दादा, दे दाई। जाड़ लागत कोन ह जादा धोत रही। ए, चाय काका। ओहो, ले तो भला लगातार चलत हे नहीं। आते भार कुर्सी, आते भार पानी, ओकर बाद चाहा। हाँ, अइसने दीदी मन ला, बहिनी मन ला सम्मान करना चाहिए, सेवा करना चाहिए। ये लइका ल देखथों ना, मोला बड़ा दया आ जाथे गा। हे भगवान, अइसन लइका के तो जिंदगी भर बिहाव मत होतिस। रे, बेटी के जनम धरे हे, बर बिहाव नहीं करबो त कइसे घरे में रखे रहबो? त ये ह बर बिहाव होके दमान घर चल दिही। हाँ। त ये व्यवस्था कोन करही? हमर समधी होही ते नहीं करही रे। वो समधी आय कि नवा नवा में पियाही खवाही, गद्दा म सुताही, दूसरइया दिन जाबे टूटहा खटिया म सुताही, तीसरइया दिन जाबे तीन लात लगा। वाह, तोरो सोच ह बड़ गड़बड़ रथे, त समधी घर जा कोंड़ा ल दे रे बे। बड़ा वाह बतात हस। वाह, नोनी। हाँ काका। कइसे बेटा पूजा? तहूँ मुसुर मुसुर करथस। तोर पापा मुसुर, का पाए हो? काका, त बाबूजी ह तोला कुछ नहीं बताए गा? ये कहाँ बताही ओ, जनम के कंजूस, राज कंजूस। बाबूजी ह ना काका, हाँ। मोर बर माल लाहे गा। वइसन में चाहा ल पाछू पीहूँ मैं। बाबूजी तोर बर माल लाहे? हाँ काका। वाह बेटी, कतेक मोला सुख के बात बताए। पूजा। हाँ काका। ते चाहत रहे बाबू, माँ, काका, माँ, आज ए माँ के बिना तोला अधूरा रहे बेटा, तोला माँ मिल के बड़ा खुश हो गे, बने हे? बने हे काका। अउ चाल चलन? बने हे गा। खाना पीना? ले काका, ओला तहीं च देख लेबे, मोर माँ ला बुला के लात हूँ। हाँ, त देख लेबो कइसन हे न का हे। बला। माँ, ए माँ। अई, पूजा, का होगे बेटी? चल माँ, लोटा पानी धर के आ। अई, काबर या? ए, मोर कोतवाल कका हे माँ। का? हमर घर पहुना हे या? हाँ या। ले बेटी, एक तो कभू हमर घर पहुना नइ आय, कभू काल मोर घर में पहुना हे दई। चल, मैं लोटा में पानी धर के आत हँव बेटी, चल ना। ये दे, चल वो। मोर घर एक तो कभू पहुना नइ आय दाई। ये दे कोतवाल बाबू पहुना बन के आहे। चल पानी दे के आथँव वो। ये दे बाबू पानी, गोड़ धो ले या। पाँव परत हँव या। जय हो। आगू पीछू कहीं होय। कहीं लागथे वो। के देख में आशीर्वाद देथे का तुम्हें? ए बइठे तेमन सब आशीर्वाद देथे। कइसे या? खुशी रह बेटा, दुनिया में जी खा रे, दू गाँव गौंटिया हो कथे। हैं, अउ काली एक्सीडेंट होके मर जाबे, तेकर ठेका ले हे। बड़ धुर्रा घला जानथस बाबू तहूँ या। ओही पाय के हम कहेन फिलहाल जय होय, आगू पीछू कहीं होय। हाँ यार। ओहो, आज ए घर ले एक मंदिर देखत हँव भौजी। हाँ बाबू। सुने तोला आय कहिके भागत दौड़त आय, मैं तोर दर्शन जरूर पागेंव भौजी। हाँ। कोन गाँव ले आस वो? अई मोर मइके कथस या? हाँ, हाँ। मोर मइके तो खैरा हरे या। वाह, माली घोरी खैरा। हाँ, माली घोरी खैरा वो। के पाय मिले हो ना भौजी? एक झन भाई अउ एक झन बहिनी रहेंव या। ओहो, करारी परिवार हो, चढ़ोतरी कस के आय होही। का कस के आही बाबू? मोर भाई तो गरीब परिवार के हरे या। कुछ भी रहे भौजी। जइसन बड़ी तइसन जोर दे दई। कुछ भी रहे। हाँ। वो सब बहुत बढ़िया हे। हाँ बाबू। लेकिन हाँ, मानेंव तोला, काबर ये घर में दाई बन के आ हस। हाँ या। एक झन लइका हे, नानपन के दाई के मया नइ जाने। हाँ। एला दाई के मया देना हे। हाँ बाबू। एक ठन काम काज करे बर नइ आय, ओला सिखोना हे। हाँ। अपन बच्चा के ओ पार एला प्यार देना हे। हाँ बाबू। अइसने कहत रहेंव भौजी। सुनत हस बाबू, आज ही पूजा बेटी के जिद में घर में आय हँव या। हाँ। मोर पूजा बेटी में अतका मया, अतका दुलार ला दुहूँ बाबू। हाँ। कभू मोर पूजा बेटी के आँखी में आंसू ला नइ आन देहूँ। हाँ, बस इही बात के तोला कहना रहिस हे भौजी। हाँ बाबू। बड़ा खुशी लागिस मोला देख के बेटा। हाँ काका। ये तोर माँ ए। हाँ गा। जेकर मांग करे वो मांग तोर पूरा होगे बेटी। एकर हर बात तोला मानना हे। मुंह नइ लड़ाना बेटा। हाँ काका। ठीक हे? हाँ गा। भौजी। का या? चलो, तुम्हरे दर्शन होगे, बेटी के दर्शन होगे, भाई के। हे, अब मैं जात हूँ। अई, कहाँ जाहूँ कथस या? घर जाहूँ नहीं या? अई, एक तो कभू काल मोर घर में आ हस या। हाँ। आय, सुग्घर एक कौरा खा लेते दई, तहन जात रहतेस वो। भौजी। हाँ। मैं जाड़ सीत में एक कौरा नइ खावों। त या? अच्छा, बड़े साइज के धमेला में देबे। अई, मैं हा तोर बर वहाँ कोटना में बोरहूँ कहत रहेंव। हाँ, तहन मैं थोथना ल बोर के खाहूँ। काका, लेन का होही त का? खाना खा लेन का? ये दे, लइका घलो खाई चले कथे बेटी। हाँ काका। अब तो तोर घर में नवा दाई आगे वो। वो खाए बर नइ दिस, हम हेर के खाबो। ए बनुलाल। का होगे? चल न रे, अब्बड़ दिन होगे दोनों भाई बइठ के नइ खाहन रे। हाँ, ये दे देख। एक साथ बइठ के खा लेथन भैया, चल। एकर परिवार में थोर सुनता हे का? भौजी कहाथे खा ले बाबू, बेटी कहाथे खा ले काका, भाई कहाथे खा लेन जी। लेकिन तीनों झन में एको झन कहाथे, नवा नवा तोर भौजी आय रे, एक आध कप पी ले। रे, काला काला गोठियात रथस कथों मैं। ये सगा सिल के मान गो ने का कहाथे। ए बाबू। हाँ। सुन न या। हाँ। ले वो नइ खावों कथस ते कहीं न होय। हाँ, हाँ। मैं कहत रहेंव या, तुँहर घर के मोर देरानी हा, कतिक पानी, कइसन हे, भेज देते वो, एक नजर महूँ देख लेतेंव दई। त हमर घर के कोतवालिन हे ना, एके नजर देखे के लइक हे। अउ कोई दूनों नजर देखे ना, दूनों नजर में, वो जल के भस्म हो जाही। हई? त का होही बाबू, भेज देबे नहीं हो? वो हमर घर ठिकाना नहीं हे, जतर कतर रेंगथे, जतर कतर बोलथे। मैं आज तक गाँव हों, फेर साइकिल में नइ बइठारे हों। आई। आई काका, अरे का होही गा? काकी ल भेज देबे। कोन ला? काकी ला गा। तोर काकी नइ आय। काबर गा? तोर चाची आही। ए बाबू, आय? ले आ, कहीं नहीं होय, जात हों, जात हों कथस, त ये दे, मोर देरानी बर ना कपड़ा जोर दे हो। ओहो, मैं हा देखे दाई हो, कमती मया हे। अउ कोतवालिन ला देखे नहीं, कहीं नहीं हे। अउ ओकर बर वहाँ जोरन जोरे कपड़ा, अउ कोतवालिन बर जोरे हस। सुन ना बाबू, हाँ। मोर बहिनी बर दू ठन जोरे हँव, हाँ? हाँ। तोरो बर एक ठन जोर दे हँव दाई। अइसे मोरो बर जोरे हस? हाँ। ले ठीक हे भौजी, एला जाते भार दूहूँ। हाँ। हैं? अउ देख, हाँ। भरोसी से भेजबे दाई। हाँ, मैं कोतवालिन ल नइ भेजों। तौ? जात हँव भरोसी ल भेजहूँ। बड़ मजाक करथस बाबू तहूँ या। हाँ। ए पूजा के माँ। ऐ काय जी? सुनत हस? हाँ। बस्ती रहन भैया मन बइठका सकलाय हे। हाँ। टीकम भैया बड़ बेर होगे फोन करत हे। आई। अइसे कहत रहेंव। कइसे या? बइठका म सकलागे, बइठका से निपट के आ जातेंव कहत रहेंव। आई, ये खाना हा बन गे दाई। खाना ल खा ले रहते वो, तहन जात रहते का? ले न रे भई, अब सबो भाई सकलागे हे, मोरे भरोसा देखत हे। जल्दी आके फेर खाना ल खा लो। ले, जल्दी आहूँ त ना। ले बेटा, मैं जल्दी जात हँव। माँ। ए, काय बेटी? माँ, वहाँ पूजा करे जाहूँ कहत रहेंव या। पूजा करे जाहूँ कथस? हाँ, माँ। देख बेटी, ये तो तोर बाबूजी हे, गाँव के बैठक तहन चल दिस या, अउ तहूँ चल दूँ कथस, त तोर बिगर तो घर सुन्ना लागही बेटी। लेकिन माँ, मैं तो जल्दी आ जाहूँ ना। जल्दी आबे ना। देख बेटी, मैं तोला नइ देखों ना, तहन मोर जीव ह तोरे डहन लगे रहिथे पूजा। हाँ या। सुनत हस बेटी? हाँ। अई आँखी मा कजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे वो, मयारू बेटी वो, पूजा बेटी वो, आबे वो, बेटी आ जाबे ना। मा कजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा कजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे के पैरी बोले वो, हाय वो तोर पैरी के, हाय वो तोर पैरी के, मोहे रे, हाय मोहे रे। जब कभी भी आबे हमर घर कोतवाली रहिबे नइ करे, कहाँ जाथे कहाँ नहीं। अउ इतना मया करथो मोर संगवारी हो।